नाज़रीन लखी ग़ुलाम शाह जे अक्सर पहाड़नि में ड्रेनेज सिस्टम नाकारा बणियलु आहे घिटियुनि में गंदो पाणी बीहणु करे रहवासी परेशानियुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूरु आहिनि रहवासनि मुतालबो कयो त घिटिनि मां गंदो पाणी नेकाल करायो वञे लखी गुलाम शाह तालके अंदर सफाई जो निजाम मुकम्मल तौर तो नाकाम थी व्यव हे से हर महल के घिटिय अंदर नालिय जो गंदो पानी रोडन रस्तन ते बीठल नजर अचे तो वजीराबाद के रें पासे लखी आकिलहशा पीरवारे रस्ते गंदो कचरों से भरियल तोड़े जो नालू मुकम्मल तौर तो गंद से भरियल आन लखी गुलाम शाह टाउन ऑफिसर के बार बार शिकायत करण बावजूद वसवारन कें भी किस्म जो ध्यान ना दिनों लखी गुलाम शाह तालक के जुणेजा महिला बुटा महिला वजीराबाद जो केतरियु घिटिन मुकमल तौर तंद

मुख़्तियार कार के, खे ए सी साहिब खे त करे असांखे सफ़ाई करे ॾियो ॿार बचो अचणु वञण में ॾाढो आज़ार में आहे ॾाढी असां सां तकलीफ़ आहे हिन जी को मालिकी कई वञे असां ॾाढो तकलीफ़ में आहियूं सॼो पाणी कब्रुस्तान में हलियो वञे थो असां तक अपील कई आहे पंहिंजो ऑफ़िस में वियाऊं लिखे ॾे बि डी एम ओ साहिबु वग़ैरह कुझु हल नथो थिए असां बेराए महिरबानी करे हिन घिटीअ सां तकलीफ़ आहे ॿार बच्चे खे उहा हल थी वञे चारि पंज महीना थिया आहिनि हिते किन सफ़ाई न, न गंदगी लॻी पई आहे ट्यूशन लाइ अचूं पेर ख़राब था थी सफ़ाई थिए असां शिकायतियूं खोड़ साड़ियूं कयूं पर हिन जो जेको सो कोई हल नथो निकिरे असां तकलीफ़ में आहियूं ॿारु घुमी नथो सघे नाली जो गंदो पाणी जेको आहे जे रोड माना ब्लॉक थो थी वञे असांखे को सुखु न आहे सो महिरबानी करे मरम्मत कई वञे तमामु ख़राबु आहे जेको बि थी वियो आहे हिन घिटीअ खे सभिनि कंहिं बि हथु तकलीफ़ में घिटी तयारु कराए ॾे टे चारि महीना थी विया आहिनि ॿार वयल में किन कचिरो लॻो पियो सॼो को तकण कोई कोन्हे सफ़ाई न आहे ॾिसो हालत दा पाण ॿ टे माण्हू विकिरी पिया आहिनि करे हुकूमत अर्ज़ु त इहो सफ़ाई करनि गिटी में पाणी छड़ो बीठो आहे नथो ठाराइनि था घटि में घटि अढाई टे महीना थी विया आहिनि ॿारनि में तकलीफ़ थिए माण्हुनि गंदगी थी नाली माना